मौत खां पोइ ॿीहर जेरो थियण जी दावा कंदड़ औरत मौत खां पोइ जी ज़िंदगी बाबति हैरान कंदड़ इंकशाफ़ कया आहिनि। 32 सालनि जी कोर्टनी सैंटियागो नाले हिन औरत जी दावा आहे त हू 40 सेकंडनि ताईं मुअल रही ऐं पोइ ज़िंदगीअ ॾांहुं वापसि आई। संदसि चवणु आहे त जेतोणीकि इहे 40 सेकंड हुआ, पर हुन इन नंढड़े वक़्त में ॾिठो त लॻे थो त जीअं हू ज़िंदगी गुज़ारे वापसि आई हुजे। गुज़िरियल साल जुलाई में कोर्टनी पंहिंजी छातियुनि जो MRI स्कैन करायो, जेको हू हर साल कराईंदी रहंदी हुई। गुज़िरियल साल इन अमल दौरान संदसि तबियत ओचितो ख़राब थी वई ऐं संदसि दिलि जी धड़कन ऐं ब्लड प्रेशर लो थी वियो ऐं संदसि दिलि 40 सेकंडनि लाइ बंदि थी वई। कोर्टनी पंहिंजे टिकटॉक अकाउंट ते इन वाक़े बाबति केतिरियूं ई वीडियोज़ जारी कयूं आहिनि। हू ॿुधाए थी त जॾहिं मुंहिंजो मौत थियो त मूंखे पोइते रहिजी वियल पंहिंजे जिस्म जी का परवाह न हुई। तोणे जो मुंहिंजो पुटु, फैमिली ऐं दोस्त बि इन मौक़े ते मूंखे अहम महसूस न थिया ऐं इहो हिकु ख्वाब जियां हो। कोर्टनी ॿुधाए थी त मौत खां पोइ हिकु समुंड जे किनारे जहिड़ो मंज़र हो, जिते मां वारीअ ते बीठी हुयसि ऐं मुंहिंजे साम्हूं हिकु अणॼाण शख़्स बीठो हो। मां उन शख़्स सां पहिरियां कॾहिं न मिली हुयसि, पर मूंखे लॻी रहियो हो त मां हिन खे हमेशा खां सुञाणां थी। हू शख़्स मूंखे हौसलो ॾिए पियो ऐं चवे पियो त सभु ठीकु आहे। हुन शख़्स मूंखे चयो त अञा मुंहिंजो दुनिया मां वञण जो वक़्तु न आयो आहे। कोर्टनी मूजिबि उन खां पोइ ओचितो संदसि चौधारी माहौल तब्दील थियणु शुरू थी वियो। समुंड किनारे जी जाइ ते हाणे पहाड़नि जे विच में बीठी हुयसि। पोइ मां पंहिंजे नंढपण वारे घर में सहन में बीठी हुयसि। उन खां पोइ ॿियनि जायुनि ते ऐं उन खां पोइ ज़िंदगीअ में वापसि मोटी आयसि। हू चवे थी त ॿीहर जेरो थियण जे काफ़ी देर ताईं ॻाल्हाइण जी सघ कान हुई। मुंहिंजो जिस्म बेजान थी वियो हो। इन मौक़े ते डॉक्टरनि कोर्टनी जूं जेके टेस्टूं कयूं, उन्हनि मां ख़बर पई त कोर्टनी वासवेगल सिनकोप नाले मर्ज़ में मुब्तला थी वई हुई। हिन मर्ज़ में इंसान जी दिलि जी धड़कन ऐं ब्लड प्रेशर तेज़ी सां लो थी वेंदो आहे ऐं संदनि दिमाग़ खे रत जी फ़राहमी घटिजण सबबि मुख़्तसिर वक़्त लाइ मरीज़ बेहोश थी वेंदो आहे।